आजेर कार्यक्रमेम उपस्थित सर्व जो कोण हमार कविजन लोक, विशेष करतानी कनेती प्रेम देवाळ हमारा जो कोण परसरामजी महाराज मुकाम भोपापुर। आभार। 1 मिनिट आंग कार्यक्रम करन को जो हमारा जो कोण अरविंद महाराज मुकाम केळझरा। आणि आजेर जे कार्यक्रम छे तो ए बापून देवाज्ञा वेगी आणि ए पृथ्वी तलेर जो कोण शेवटीर निरोप लेतानी आतेती जो कोण निकळन चलेगे। मित्र हो, केमेले छ, केवाळ बडे सुंदर केमेले छ, ये पाले माईर गोदडी सरणान लेतानी पाडे स्वरूप पडाव ढवळ जावच। खुटीर शेला खुटी मेल जावच, आतेती कोई काई ले जावाळ छेई, तमा आणि हम से एके वाटेती जावाळ छा मित्र हो। पण केणावट छ, मुयेन मटी जीवतेन रोटी। ए पृथ्वी तले पर एक अस वस्तु छ, जेर नाम छ मरण। ई जो कोण सदा अटळ छ, ई केनी टळेवाळ छेनी, चुकेवाळ छेनी। करतानी केणावट केमेले छ, वेगी जो कोण वात पुटेलार नाको, आय वगमेन पुटेलार नाको, आणि आपणो जे लारा रेगे जो कोण जे कार्य छे, ये कार्य जो कोण पुनश्च हातभार लगाव। ई जो कोण केणावट छ हमार समाज माई। मित्र हो, मरण म्हणजे काई आणि जीवन म्हणजे काई? मरण म्हणजेच एक शीख। जगतू, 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 जगतू मनक्या जो कोण शेवटे पाळे शीख लेणू। बरोबर। ओर नाम छ शीख, ओर नाम छ शीख। शीख। हाव नी। अन करतानी आजेर जे कार्यक्रम रच, आजेर कार्यक्रम सर्वप्रथम परमात्मान मागणी पर कार्यक्रम करणो लाच, कोणसो? मागणी पर कार्यक्रम। हा। तम हम कोनी बरं? कोनी नी। साधू संत ऋषीमुनी परमात्मान मागन चलगे, मागणे तुझ प्रती आहे, देशील तरी पाये पांडुरंगा, या संताची विनवणी, आणखी तुझे काही न मागू देवा, तुका म्हणे आता उद्धार तू होई, मज ठेवी पायी संताची. वा, वा, वा। संत तुकाराम महाराज मांगो, संत ज्ञानेश्वर माऊली मांगो, आता विस्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान, ये खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, गृहता परस्परे जोडो, मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते पावो, तो ते लाभो प्राणी जात, वर्षते सकळ मंगळे, ईश्वर निष्ठांची मांदी आळी, अन्वर्थ भूमंडळी भेटतो तया भूता. हमार समाज माई भगवान सेवालाल महाराज वेगो आणि मांगन चलगो। हमार सरू मांगन गो, हे याडी जगदंबा भवानी, बाळ बाळ कसर कर, शेरेम सवा शेर द, काळे मातेर मनकाचा पगे पगे चुकात, लाचारचा गुन्हा माफ कर, लज्जा न काढ। वा, वा। वस्तीर साहेब, नंगरी साहेब, गौडधने साहेब, किडी मुंगीर साहेब। हा, वनी। उंदे ताला समय कर, पापीन मारन पगेट नाक। हा। आय वगमेन पुटेलार नाक, आय वगमेन पुटेलार नाक, तार नामेर प्रसाद किदा धोळे देवळे मा। मंद्र कर। येन कच मागणी पर। वा, मागणी। अन आज आपणे पर जबाबदारी छे। हा, वनी। आज आपणे पर जबाबदारी छे। हा। की चलगो जो कोण जीव। वा। येर सारू जो कोण आपणेन मागणी सारू काई करणू लागच, आज अर्ज करणू लागच, काई करणू लागच? अर्ज करणू लागच। अर्ज करणू लागच। हा। आणि मालम छ काई पछू अर्ज लकेरो कुकरान? हाव नी। अर्ज लकेरो, वो मागणी काई रही जाय? वा, वा। ई जबाबदारी आपणे पर छे। हा। ई जबाबदारी आपणे पर छे। जना पछ आपणो आपणो अर्ज भरेन काई हरकत छेनी। छेनी। करतानी म सर्वप्रथम विश्व विधाताने जो कोण प्रार्थना करे, परमात्मा आये जो कोण जीव बडो पुण्यवान आत्मा र, आणि पुण्यवान आत्मा जो कोण मालम छे तारवा चरण में सदा जो कोण काई जागा द। वा रे वा। तार चरण में सदा जागा द। हा। आणि मालम छे काई हे जीवन सदा चिरकाळ शांती द। वा। आणि हमार जे चव्हाण परिवार छे, हिंदू पर जे एक प्रकार दुःखेरो डोंगर कोसळो, हा। हे दुःखे माईती सावरे जो कोण परमात्मा हिंदू शक्ती द अतरी प्रार्थना करू छु। आणि मन जे संधी मळी, नानकी संधी। हा, वनी। ओ संधीर सोनो करतानी ना, आप गायवाळ तो बडे हुशार लोक छे। वा। हमार तो मधुकर महाराज आधी। हा, हा। आधी काई कोई हुए। वा, वा। आप सेन जको मारो जय सेवालाल छे। आप ये काई जे मोठे मोठे लोक जमा मत करी, मन क्या छे? हा, वनी। हा, हो। मालम छे, ये तो कोण लखपती जो। कोणी, कोई कलमी आंबा छे, कोई जो हापूस छे, आपण तो घोटी आंबा नानक्या छोटा। हा, वा, हा। नानक्या सो याटो। हा, हा। नानक्या सो याटो। हा, आपणो। तीन चाकी। हे नगर छ, आपण ओर सगर छा मित्र हो। बराबर, बराबर। हे नंदी छ, आपण तो खळ्या छा। हा। मालम छ, हे वाघ छ, आपण साळ्या छा, आपण छा। साळ्या छा। साळ्या छा। हा। वाघेर मुंडे आपण काई करणू लागेल बा। ठीक छ, आपण परमात्मा जवळ प्रार्थना करताना कार्यक्रम सुरुवात केली छा। ध्यायेत् सद्गुणातीतं गुणत्रयं समन्वितं त्रिलोकनाथं सर्वलोकेशं चन्दनलावण्यहरिम्। गौरवर्ण धवल वस्त्र श्रीवत्स पद भूषितं गोविन्द गोपालकं ब्रह्मदैरपि पूजितम्। नमः कोमल वदनाय नमस्ते जलशालिने नमो नित्यानन्ताय तस्मै श्री सेवादासाय नमः। भीमनायकं सुतं देवं यवन भूपति मर्दनं धर्मणि परमानन्दं सेवालालं वन्दे जगद्गुरु। सर्वसंतानि नमः त्वमेव, सर्वसंतानि वन्दे त्वमेव, सर्वसाधूनां शरणं जायते सेवालालम्। सेवा सत्य सनातनम, सेवालालस्य ब्रह्मांड नायका, नित्य निरामय महामुनो, तस्मै श्री सेवादासाय नमः। सेवालाल महाराज की जय। याडी जगदंबा भवानी की जय। महान संत जेठालाल महाराज की जय। महान संत बामणलाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की। बोलो रे भाई सब साधु संतन की। बोलावे सगुणा रे आली रे जा। तेना तो बोलावे भरोसा रे आली रे जा। आग मारू जुवानो कोण लाग रे। वा वा। हे भरोसा मावे आली रे जा। तोरा तो बालावे बाजार रे वावे आली। हा। आग मारू जुआजे मांडवा मारे। हे बाजार रे वावे आली रे जा। पेली तो विनंती रे बाबा दोनरा सेवा। फूल रे फूलवाडी रे बाबा दोनरा सेवा। वाडी लागी दारू। चारी वाडी पारा गोदा रे बाबा मांगो सेवा। नदी हमारी। अणु लागोनी हरि भजन मारे। आहू, आहू। हरि तुझे अणु। भगवान सेवादास महाराजेन हाक मारे, याडी जगदंबा भवानी हाक मारे। आणि अतिथी जो कोण, ई भगवान सेवालाल महाराज कीधो जो कोण भजन। भगवान सेवालाल महाराज कीधो जो कोण। हा। भजन। वा। ई सेरांग परमात्मा जो कोण सरसी खोळा माई जो कोण याडी जगदंबा भवानीन हाक मारो। हा। आणि डोकरी चिडा पट्टण सोडतानी जो कोण मालम चक्क कताई भगवान सेवादास महाराज धुंडे नाही। अरे वा। ये भजने पर। हा। कोणच्या भजने पर? ये भजने। अब आपण गातू, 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 गातू कतरा की मरगे। हाव नी। तो अब आयवाळ आयेनी। छेनी, येरो काई कारण वी? काई? सत्यता छेई, काई छेनी? सत्यता। सत्यता छेनी। भलाई माई जो कोण सत्यता छेनी। छेनी। भलाई माई? सत्यता छे। मालम छे के जेरे कन सत्यता वी। वा, वा, वा। परमात्मा सदा ओर पुटे लार छ, परमात्मा सदा ओर पुटे लार छ। पुटे लार छ। हा। कारण डोकरी पगे पगे पर भगवान सेवादास महाराजेन काई दिनी, मदत कीदी, साथ दिनी, काई दिनी? साथ दिनी। साथ। का, काई कारण विया? काई? कारण मालम छ, ओर कन एक गुण र। वा रे वा। ओर कन एक गुण र। गुण र। कुणसो? जेर नाम छ सत्य, जेर नाम छ सत्य। सत्य करतानी। हा। सेवा भाया ताचे गुणेती। आई बाळा ताराचे गुणेती, याडी जगदंबा रे। धुंडार तोन रे मनेती, धुंडार तोन रे मनेती। आई बाळा ताराचे गुणेती। आई बाळा ताराचे गुणेती। वा, वा। विधाता ताराचे गुणेती। हा। याडी जगदंबा रे। हावनी। ढुंढारा तोन राना वनेती। ढुंढारा तोन राना वनेती। परमात्मा भगवान सेवादास महाराज याडी जगदंबा भवानी खोळा खोळा, खोळा खोळा काय किती? हा। ढुंढी। वा। हिंडी ओर सारू। हा, वा। कहा? का? कहा ओर कन एक गुण वेतो, जेर नाम छ सत्यता, जेर नाम छ सत्यता। सत्यता। ओ सत्यन जो कोण ढुंढे सारू, याडी जगदंबा भवानी चिणा पट्टण सोडी। वा भाई। आणि वा। चिणा पट्टण सोडतानी भगवान जो कोण भगवान शोधे सारू गी, केर सारू गी? शोधे सारू। शोधे सारू गी। हा। आई बाळा ताराच्या गुणेती। मोती बाळा ताराच्या गुणेती। याडी ढुंढारा। ओ ढुंढारा वनेती। ओ ढुंढारी राना वनेती। वा, वा, वा। पावन तारो नाम जगेमा, तू दुनियारो दाता। हा, हा, हा। सती देवी तार पालना हलावा, याडी धर्मणी माता। भीमा नायकेरो बाळ रा, पोती कठोशेरो काळ रे। भीमा नायकेरो बाळ रे, पोती कठोशेरो काळ रे। तार पूजा करू तन मनेती, तार पूजा करू तन मनेती, याडी जगदंबा। ओ ढुंढारी राना वनेती, ओ ढुंढारी राना वनेती। पावन तारो नाम जगेमा, तू दुनियारो दाता। वा, वा। सती देवी तार पालनो हलावा, याडी धर्मणी माता। हा। तू भीमा नायकेरो बाळ रा, तोती कठोशेरो काळ रा। मालम छ भगवान सेवादास महाराज जना जन्मेन आयो। हा नी। तो मालम छ, ये समाजेमा 18 विश्व दारिद्र्य वेतो, 18 विश्व दारिद्र्य। वा। काई वेतो? काई वेतो समाजेमा? विश्व दारिद्र्य। 18 विश्व दारिद्र्य। हा। 18 विश्व दारिद्र्य। दारिद्र्य। हा। जना मालम छ डोकरीन भगवान सेवादास महाराज एक, हे याडी जगदंबा भवानी, मा अतिथी चल जार नंतर मारा समाज वेला वेजा, मार समाज वेला वेजा। वेला वेजा। हा। मार समाज खाये काई, मार समाज रिये कु, मार समाज भविष्य कु करण रिये। वा रे बाबा। तो डोकरी एक दन जो कोण भगवान सेवादास महाराजेन बात की। बेटा, हा। मार एक वात सांभळ कला, पदरेन बांधलं। मार वात एक सांभळलं आणि पदरेन बांधलं। बांधलं। मालम तो भगवान सेवादास महाराज गोरमाटी कळजावर येरांग। वा रे वा। तो गोरमाटी परिस्थिती ही न रे। गोरमाटी घरेमा भगवान सेवादास महाराज काचेम कोनी रेवा। कोनी नी। गोरमाटी घरेम भगवान सेवादास महाराज सोनेर पुतळा बणन रेवा। वा, वा। सोनेर पुतळा बणन पुतळा बणन रेवार कारण। हा। मालम छ का रेवार? काई कारण? काई कारण वे? वा रे। सोनेर पुतळा रेवार मालम छ परमात्मा। जेन हम जको व्यापार कचा, जेन वाणिज्य कचा, जेन कॉमर्स कचा। हावनी। कॉमर्सेरो सेती मोटो जर एक प्रकारे कोई जर वक्ता वेगो है, कोई जर भोक्ता वेगो है, तो मालम छ गोरमाटीम जको एकमेव छ, एकमेव असो महान संत जेर नाम भगवान सेवालाल। वा, वा। जेर नाम? सेवालाल महाराज। भगवान सेवादास महाराज गोरमाटी को, हे गोरमाटी, आंगवेळ कठीण पडेवाळा छ, आंगवेळ कठीण पडेवाळा छ। हा। तमने सोनो वेचतो है, कोनी वेचतो है, तमने हीरा वेचतो है, कोनी वेचतो है, तमने मालम छ, चांदी वेचतो है, कोनी वेचतो है। हा। पण मालम छ, पाणी मात्र जरूर वेचतो है, पाणी मात्र जरूर वेचतो है। आंग रप्या कटोरो पाणी मकेवाळा छ, गोरमाटी पाणी वेचजो, पाणी वेचजो कला। हावनी। अन मालम छ, ताले पर ताल, तीन तीन ताल चढावजो लागो। वा, वा। ताले पर ताल। तीन तीन ताल। तीन तीन ताल चढावजो। हावनी। मालम छ, गोरमाटी कळो कोनी, गोरमाटी पाणी पीऊ किदे, वो जकोण पाणी लेऊ किदे, वा, वा। वो माई जकोण नाकू किदे, अन हाकालू किदे, वेचेवाळ वेचू किदे। वेचेवाळ वेचू किदे। वो तो भगवान सेवादास महाराज रप्यार कटोरो पाणी को। हावनी। पण मालम छ, 20 रप्यार दी गिलास पाणी मळो। कतरा? दीज गिलास। आज बिसलरी किंमत कतरी छ? हा, 20 रुपया। तमने कळो हे न कळो हे, पण मन अब तो कसं मालम के मन तम विशेषतः म्हणजे केसर बलायचो करता। वा, वा। तमने एक एक बात जत्रा मन मालम छ ओतरा। जास्त मन जको केणो हे नी। पण जत्रा मन जे जे आपणासी ठावे, ते ते इतरासी, इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळे जन। सकळ जन। हा। मार समाजेन जर सेवालाल महाराज कळ जायवाळ। वा भाई वा। तो म शेर्या को सोनेर पुतळा रेवाळ, कसेर पुतळा रेवाळ? सोनेर पुतळा। सोनेर पुतळा रेवाळ। परमात्मा को। हावनी। आज आपण कळो एक न कळो एक, पण मालम छ काई? आपण थम्सअप सेज पीते छा। हावनी। चकच पी मेले छा। एके बॉटल किंमत कतरी छ? 25 रुपया। अन मालम छ थम्सअपेर जे फॅक्टरी वर एक दन प्रोडक्शन छ मालम छ 1 कोटी बॉटल। वा। ये दन पर। हावनी। 1 कोटी बॉटल। जीएसटी वगैरे सबन जको आयात निर्यात सबन कर सोडतानी। वा रे वा। निव्वळ 1 रुपया नफो पकडा आपण। कतराक रुपया? 1 रुपया। 1 रुपया नफो। हावनी। मालम छ नफो कतराक, निव्वळ नफो कतराक वेगो? 1 कोटी। रुपया। जो मनक्या 1 करोड रुपया कमाचो, ओर कन पिसान काई किंमत? काईच किंमत छे। अन वो वात भगवान सेवालाल महाराज गोरमाटीन केगो, तमने काई वेचणो वे, कोनी वेचणो वे? वा, वा। पण पाणी तो मात्र जरूर वेचणो होच नी। हावनी। पाणी वेचजो का लागोन पिसा कमाओ। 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 वा, वा। काई करजो? पिसा कमाओ। आधी के भी वो मतलब तो हम तमने एक सूट दिनो। पाणी वेचणो वे, ना वेचणो वे, पाणी वेचणो वे, ना वेचणो वे। रप्यार 13 चणा वकेवाळ, रप्यार 13 चणा। 13 चणा वकेवाळ बेटा। हा। निस्ता चणा वेचो रे गोरमाटीयो। वा रे वा। ताले पर ताल, तीन तीन ताल रे, तमने कनाई खुटेवाळ छेनी। छेनी। गोरमाटी जकोण चणा वेचे कोनी। हा, हा। चणा खादे। चकाणा, चकाणा करू किदे, चकाणा। हा। काई किदे? चकाणा। चकाणा करू किदे? हा। अन खाऊ किदे? वा। अन मजा लुटू किदे? हा। निस्ता मजा माई चल गया हमार दुनिया। वा, वा। तो परमात्मा भगवान सेवालाल महाराज कसे करा? आंगेर कडवाम कूचू, कडवाम कूचू। सेवा भाया ताराच्या गुणेती। मोती बाजाराच्या गुणेती। बोल्या लागतो।